भगवान सेवाभाया महंत बशीर रामराव बापू। वा रे वा। आत आये हुए कविजन। हावनी। जवळजवळ मार तालुकार सारीच कवी छ। छ, छ। संत महात्मा के, मज पांबराशी काय थोर पण पायी जीवन पायीज बरी। वा। पण एक कैलासवासी बंशी श्यामा राठोड बापून जान आज 15 दन वेगे। कतरा? 13 दन, 14। 14 दन। 14वे माई छ। हा। तर एक एक येवनी कोटी कोटी फेरा आवचित लागे वारा मानवा छा। हा बा। कधी कधी देखू छु भिया। कधी कधी। 10-10 हजार भजन्यान दसतो कधी भजने आईनी। आईनी, आईनी। हो? हा वा। आता बलायवाळ बी ओतराच अन बिन बलाय बी ओतराच। हा। म्हणजे का? तो एक बापूर प्रेमेर खातीर। छनी। कोनी क? हा। कधीतरी मनक्यार किंमत कळ जायची आहे। बाकी चकेन तरी बला मेले। संत पुराव दिने। बाकी चकेन तरी बला मेले विय। हा। पण तोन दुकाळा तांडेती कोई फोन किदे कोई। गप रे। मन फोन आये तो। पेंडे माईन मत काढ भिया म्हण तू। हन काही बोलू मत। आपको वापस। संत पुराव दिने। दिने, दिने। जन्मा येऊनिया काय केले? तुवा मुद्दल गमाविले। पछ ई बंशी बापू मुदलेम गमाया कोणती? छेनी, छेनी। ही किंमत करगोस किंमत। किंमत करगो। पण हमार कधीतरी किंमत वे जायची आहे। आणि किंमत करे सारू वलकाणी आयच कार्य, कार्य। हा। कार्य आता वलकाणी आवच गोविंद भिया। आगे चलत है गोली न पीछे होत है आवाज। होत है आवाज। हा। सुंदर प्रकारे द्या बेताने हमार नामांकित असे कवी आप नाम ले श्री तो छेईचा। छेनी। सुंदर प्रकारे ती गायचं। हा। एक अज्ञानी बालक भजन करेन वो जो बोलता बोलता शब्देर अपशब्द वे जाय। हा। तम क्षमा कर लियो असा अपेक्षा बाळगन कार्यक्रमेन सुरुवात करू। सेवालाल भगवान की जय। जगद्गुरु जेतालाल महाराज की जय। महंत बंशी रामराव महाराज की जय। विश्वजननी जगदंबा देवी की जय। दानशूर बामणलाल महाराज की जय। गुरुवर गणेश महाराज की जय। कैलासवासी बाबा नाईक की जय। माता पिता की जय। आदि माया रे। कुलस्वामिनी जगेरी जननी। मूळ माया ए। जगेरी जननी। हो, आदि माया ए। कुलस्वामिनी जगेर जननी। जगेर जननी। हावा। से भजन्या के शेर कंती उत्पत्ती याडी कंती हुईच। हाव। वा भाई वा। वा। उ याडी जर हमेन जन्म न द। बाप ओतरा चले जाओ तम घरेन। गप रे। याडी कंतीच उत्पत्तीच केरे चक भजन्या। हनु कोनी केरो भिया? तू केरो जी याडी कंतीच उत्पत्तीच, बस बापेरो काई काम छ? हनु कोनी केरो रे भिया, बापेर बी खूप मोठो काम छ। हा, हा। हा। बाप म्हणजे काय असतो? बाप चले गोच। चले गोच बाप। बंशी बापू चले गो न याडी 20 वरस अंग जामेली छ। हाव नी। आई म्हणजे काय असते? ती दुधावरची साय असते। बाप म्हणजे काय असते? बाप, बाप केन कच, बापेर किंमत काई छ? हाव नी। बाप म्हणजे छच काई? छ काई? बाप म्हणजे केदिने तोच बाप ये जावच काई। हाव रे। फाटे चप्पल घालो। हाव। बाप। बाप। बंशी बापू। हाव। फाटे चप्पल घालो। हाव नी। छोरा नवे दराय उ बाप। उ बाप। फाटे कपडा पेरो। हाव नी। नवे कपडा बेटान दराय उ बाप। उ बाप। फाट रुमाल लो, डिल्ले पर लिदो। फाट बनीन घालो। बेटी नवी साडी दराय उ बाप। उ बाप। हा, गरिबीती वागो। हाव नी। पण बेटीन आचे कर दिनो उ बाप। उ बाप। बाप म्हणजे काय असतो? हाव नी। बाप काय आवडा सोपाच भिया? आचे कर देत नो ढेर बाप। हाव। पण जमाईरो नाम लिस्टेमच आहे कोनी। गप रे। काई नाम नाम तारो तो वेगळो चालू करे भडा। अरे पण ध्यान रच नी। भारी घोळ घालू करेची तू। कोनी केरो मग। तूच याडी विश्वमोहिनी। वा, वा। वा भाई वा, वा, वा। सेवालालेन जन्म दिली। बोल, बोल। दावा करू ए। आदि माया ए। हो, शराद भरेती केरेचा। हावा। ब्रह्म विष्णू महेश। हावनी। या जीवेर उत्पत्ती। हावा। कोनी क? हावनी। आध्यात्मिक गारेचा। हावा। पण एक सेवाभाया समाजम जन्मे जर नाव। तो दुकाळा तांडो आपले नात कोणीच कळतो। 17-18 भजन्या भजनच करते कोणी। कोणी कळते। कोनी क? सेवाभाया जन्मेन नाव। हा। तो आपल्यान हाई स्टेजच मळतो कोणी। कळतोच कोणी रे भिया। अनंत कोटी उपकार विये सेवाभायार। वा भाई वा, वा, वा। हा। ये बंशी बापू, हावनी। वर दी बेटा दी बेटीन जन्मेनच न लाव। तोई तेरवीच वेती कोणी। हा। हाई उपकार येतो बापेर छ। बंशी बापूर उपकार छ। तार थोडी छ। जो बापेर किंमत वे जायची आहे। केर बी उपकार छ। केर? 10-20 कोई तो। गप रे। अभी रात भर भजन सांभळरो, वो ठीक भी है तो ठीक छे। नसता? घणे दासन आरे होटो। ए। आयनी रे भिया। घणो अवघड छ बेन। आयनी रे भिया, आयनी। मुकड़ तो मेरो घणो अवघड। काई अवघड छे जा, ओन सवय पड मेली छ। 10-10 टोळी बगानताणी लावो छु। हा, हा। पण 10 टोळी सोबत रचे बी। रच, रच। हा, वो प्रकारे जायची। किंमत जर कमालेर बी। मै लेगो तोन एक साल टोळी। जको? तोन मालम छी। हा, जाय दे, वात कमती यूट्यूब चालू छे। नानी मरगी, मा आंग आंगन टोळी लार लार आवगी। हा। हनु छे जा भिया। हा, हा। सारी जगेरी तूच जननी। हा, भाई रे। वा, वा, वा। तूच चलारी ओ, तूच बोलारी। बोल भाई बोल। दावा करू ए। हो, तू चलारी छी। हा, तूच बोलारी छी। तू बोलारी छी। हावा। तू खरारी छी, तू परारी छी। हाव ने। कोनी क? वा, वा, वा। सारी कार्य जर करारी विषया, तो तार तू, तू, तू। तू करारी छी। हाव ने। कोनी क? जना हमार सुंदर अशा प्रकारे ती कवी जन गाय भिया। पकड। कोनी क? हावा। हा। हा। ब्रह्म विष्णु महेश्वर निर्मिती करेवाळी याडी तू छी। तू छी या। कोनी क? हाव नी। हा, सारी जगेर उत्पत्ती करेवाळी याडी तू छी। तू छी। तारकंती सारी वात हुई छी या। हावा। सेवाभायान जन्मेन तूच लाई, रामराव बापून जन्मेन तूच लाई। हा। भजन्यान सेन जन्मेन तूच लाई। हाव नी। अनंत उपकार वियतो तार छे। मनन गोविंद भ्यान जन्मेन लाये तो हमारी याडी लाई छे। केरी याडी? वो तो मेळ मोटो छ। हा, तमारी याडी लाई छ भिया, खर वात छे। हा, हा। कारण तो तम 5-5 अन 10-10 भजन्यार झील कर रे छो। कोण? तम? हमार काई छे? हा। हमार वजन दिटो छी क तू? हा? दोई भाई सारखेच भरावचा। हा, खर वात छे भिया। हा, हा। कोनी क? वा, वा। कोण संत महात्मा के? काई? कोनी क? पुढे आहे पुसिता। काय उत्तर देशी? पछ विचारेवाळ छे तोन काई उत्तर देवाळो छी, क्या लेकर आया था? क्या लेकर जाएगा? हा, पछ आये तो कशेन, तू कररो छी काई निस्ता? मुट्ठी बांध के आया, हाथ पसारे जाएगा। पण वेरोज कसो? भलाई जन्मेन आवगे छा। हा। एक दन जायवाळ छा। हा। हमार बापू चलेगो आपण। चलेगो, चलेगो। ओर तेरवी वेगी। वेगी। सेवेन खाल दे। खाल दे। रातभरो भजन वेगो। वेगो। सारी कार्य ओरो मिटो दाख वेगो। हा। पण कमीत कमी आपणो कांद्या तरी वेणो। हा, वसो कार्य करन जायेर छे। वस किंमत कमायेर छे। अन कांद्या करे सारू एकच काम करणो लागत छे। कोणसो? ओ याडीन के जारो छू। बाप रे। कू काई कू? हा। कू? केदनी। कांद्या करान जाय सारू। हा। शेजारी पाजारी नंगाण घालती जावया। घालच रे गबेस। घोळ मत घाल भिया तू। ये तांडेर माई। ये तांडेम। ये तांडेर वात मत कर तू। कमीत कमी आता तरी मत कर। 35 किलो मासळी देगो छू वधार, अबे ताणी दिने कोणती। गप रे भिया, यूट्यूब चालू छ मुंडा ग। चाले दे नी काई। भिया वाते शेरी काढणार। हा, बाबा, कोनी क? इसे देरो छे चाकरन आज दुःख छ भिया। अच्छा, अच्छा। आज जर दी बेटा आणि दी बेटी। दुःखेबद्दल सारी महाराज मंडळी बोलली दे। हा। आपणे सुखे सारू बोलन जायेर छे। हा, कोनी क? वा, वा, वा। करण बाबू, हाव रे। ओ दी बेटी धारो धार रोरी छे। हाव नी। एक भजन बापूर बोलन कार्यक्रमे बाय वाळो छू करण भजन केरो छे। हा। बेटी रोवगो करताणी रे वीरणिया बापू दिसेनी मंडपे मा। बेटी रोवगो करताणी रे वीरणिया। ए बाबा दिसेनी मंडपे। हो, बेटी रोवगो करताणी रे वीरणिया। बापू दिसेनी मंडपे मा। गोविंद भिया, हा। आता 15 भजन्या दकारे दुगाळा तांडो दकारो छे। हावा। फुल भरो छे। पण जेर गरज छे, ऊ बाप दकारो कोणती। छेनी, आज छेनी। हा, ऊ बाप लागे छे रे। हाव रे, हा, वो बेटी जर तांडेर भार आवगी, आवगी। अन उंदरो बाप जर तांडे माई वो गल्लीन दकागो तो उंदर पेट भरा जाव, ऊ बाप छे। ऊ बाप छे। 12 मिना ताई संध्या नाई नी। हाव नी। एकना बापेन देखली ती ऊ बाप छे। छे रे छे। कोनी क? हाव। पण आज छोड देन जामेलोच भिया। हा, हा, हा। 13 दन वेगे आपणे बाप लेना। वा भाई वा, वा, वा। आंखीती देखू रे दिसेनी मन। ए वा रे भाई वा, वा, वा। केरे केरे पामणो रेगो रे वीरणिया बापू दिसेनी मंडपे मा। बेटी रोवगो करताणी रे वीरणिया। ए भिया। बापू दिसेनी मंडपे मा रे। हो, 14 दन वेगे आपणे बाप लेना। बोल, बोल। आंखीती देखू रे दिसेनी मन। येती मोटो दुःख छे। हा। अरे, हाव। जे बेटीरो बाप चलो जातो ये भिया। हाव नी। कोनी क ओन दुःख विचार। आंगड्या क, आंगड्या क। अरे बाप रे। होटो जल्ले जाय। अरे भाई। भिया। हा, भाई नु जायवाळ छ। हा? हा। खूप पिसा दच बी। करन चालू विषय पर कैलास तारू राठोड, ए राठोड साहेबे सामती 51 रुपया। हा, सेवा भायार आशीर्वाद। हा। कार्यक्रम सुरुवात। सुरुवात छे। कोनी का? वा, वा। अब तो काय वाळो छे इजा? छेनी, छेनी। अब कदा देखू वीरा मारे बामलेना। वा, वा, वा। बोल, बोल। छोडन चले गो रे सारी तांडेना। ए भिया। वा, वा। कुण बापेरो जीवाळो मन दिय रे वीरणिया, बापू दिसनी मन प्रेम। बेटीरो बापो करताणी रे वीरणिया। ए भिया। ए बापू दिसनी मन प्रेम। वा। ओ, छोडन चले गो रे। चले गो। अब दिसेनी, आ फोटो आईनी। ल, ल, ल। हा। हा। ये भजने सारू ज्ञानेश्वर बंशी राठोड आणि बबन बंशी राठोड, बापूर बेटबेटा, ये हमार बेटबेटा सामती। बापूर बेटबेटा तो देरे, पण जमाई कच। छ रे भिया, जमाईर बी आवछ, खूप खूप वेळ छ, तू गडबड मत कर। हा, हमार नायक, मार ससरो। पंडित भिका पवार। पंडित भिका पवार। पंडित भिका पवार, मार ससरो, हा। ये हमार नायके सामती 101 रुपया दिनो, सेवा भाया हजार हाते दीद। हा। हा, और साथोसाथ गुलाब सीताराम चौहान। हा। अंजनवाडा, ये मार भावकी सामती 21 रुपया दिनो, सेवा भाया हजार हाते दीद। दिलीप पवनकर। ये हमार मामा। ये हमार मामा सामती 21 रुपया दिनो, सेवा भाया हजार हाते दीद। हा। हा, ना, आचवाच छ भिया। हावनी। कोनी का? हावनी। अब दकायनी, अब मळेनी। मळेनी रे। बापेर किंमत अब मळेनी। मळेनी। बाप मळेनी। मळेनी। सारी जग दिका जाय, सारी वात मळ जाय। हावा। से मळ जाय। से मळ जाय। पण बेटीन बाप मळेनी रे। मळेनी रे, अब मळेनी। सण त्योहार भुला गो भिया। हा, हा। हा? हा। भारी मीठी वेती मारे बामलेरी वाणी। बोल, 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 बोल। हा। नाम ले तू आवा मारे आंखीमा पाणी। तांडेवाळेती मीठो दाग बोलो रे वीरणिया, बापू दिसनी मन प्रेम। करताणी रे वीरणिया, बापू दिसनी मन प्रेम। अब दिसेनी रे। दिसेनी रे, दिसेनी। दाग वाणी वेती। हाव। भारी सुंदर बोलतो तो। देखता रा करे तिथून सीधे सरेम ना रे तो देख। म्हणजे? अरे बाप रे। कोण? भिया, हनू मत कर। म नेहमी नेहमी कूचू। अरे मार दोस्ता छ। हा, ओके। मोहन। मोहन जाधव, नंदगाव तांडा मोटो जमाई। ये हमार जमाई सामती। एक रेगो दाजी अंजनवाडा वाळो। 51 रुपया दिनो सेवा भाई। अरे तू काय ध्यानच करायची काय भिया? अरे मग भुलूनी, भुलूनी। मग काय केरो छू? हा, हा। मग प्रत्येक जाग कूचू। हा, बरं। मग प्रत्येक वेळेस कूचू भिया। हा। मनक्या पिसा पिसा न करायची आहे। न करायची। अरे आता आवडी किंमत छ, आता आवडा दर्जा छ। हा। आता 15 भजन्या भजन करेन हुबे। हा। येन हमार भिया, आधार कार्ड मांगो। कोनी। एटीएम मांगो। कोनी। बँक पासबुक मांगो। कोनी मांगो। एखादी कर्मचारी बी आता। हाव। एखादी कर्मचारी जर एक मिनार बादेर माई जर चलो गो बँकेन, हाव, तो ओन जर बँकेवाळो मॅनेजर देख लिदो, हाव, आधार कार्ड फोटो जर दिसो तो काळो साळो तो काय नी। हाव। ओन कच, आधार कार्ड बरोबर नाही। सोमवारी ये। सोमवारी या। हाव। आधार कार्ड बदलून आणा, याच्यावर वेगळंच फोटो दिसते। हाव नी। फोटो काढतच माई शनिवार रविवार दी दन छुट्टी। हाव नी। सोमवारी चले गो तो पच विड्रॉल भरच। हाव रे। अन बादेम पिसा दच। हाव। पण गोरमाटीर 15 भजन्या भजन करेन हुबे भिया। हाव। ये व्यासपीठे कोई आधार कार्ड मांगे कोनी। कोनी मांगे। बँक पासबुक मांगे कोनी। कोनी मांगे। हा। हाव। वामन महाराज हुबर गो पिसा चालू। हाव नी। हमार मुखेडेवाळा महाराज हुबर गो पिसा चालू। हमार लिंबाळार महाराज हुबर गो पिसा चालू। हमार सरपंच हुबर गो पिसा चालू। हाव। येन बँक पासबुक लागेनी। मार बापूराव भिया हुबर गो पिसा चालू। पिसा चालू। हाव। किंमत कमालीची आहे। हाव नी। गोविंद धारू पवार, सावळी तांडा, हाव, ये हमार बापू सामती 51 रुपया दिनो, सेवा भायान हजार हाते दीद। येलो, येलो। हा, क, क, क। हाँ, ये हमारे राजू जाधव, गजानन तारू जाधव साहेब। हाँ। ये जाधव साहेब सामती छ र गोविंद भिया। अच्छा, अच्छा। हा, 51 रुपया सेवा भायान हजार हाते दिदा। मनक्या किंमत कमा लेन चाय। कमेन चाय। कोनी क? हाव। मरेन तो से आयचा, से मरेन चल जायवाळ छा। चल जायवाळ छा। कोनी क? हाव, हाव। से गाय भिया। हाव। कोनी क? सेवा भाया चलेगो, रामराव बापू चलेगो, हाव। नाईक साहेब चलेगो। आजी कैक दनेन आपण चले जायवाळ छा। तमार हमार नंबर लागेवाळो छ, आवडा बोलो विद्वान मार बापू बंशी बापू चलेगो। चलेगो। पण आय तो कशेन कररोची काई? हाव नी। येर विचार करा। हा। नसता कधी कधी म नेहमी नेहमी कूचू भिया। हा। एक छोरा दुगाळा माई 1 ते 5 वर्ग मेरिटेम फर्स्ट आवगो। एक नंबर, एक नंबर। मेरिटेर माई फर्स्ट आवगो। जना बापेन वाटो आप छोरान आश्रम शाळा पर काढन अर्थ छेनी कलागो। येन औंढान मेल देणो। छोरान औंढान काढ दिनो। औंढान 10वी ताणी एक नंबर पास वेगो। छोरा 10वी ताणी एक नंबर मेरिटेम फर्स्ट। आजी बापेन वाटो। हा। अब औंढान रकाडन काई करू, हिंगोलीन मेल देणो कलागो। छोरान हिंगोलीन मेलो 11वी 12वीन। 12वी पेपर देन छोरा उन्हाळो भर घरे थांबो। हा। रिझल्ट लागेर टाइमेन छोरा हिंगोलीन चलेगो। हिंगोलीन चलेगो। रिझल्ट आवगो। आवगो। रिझल्ट छोरा देख लिदो। हा। आंग आंग बाप वेगळोच नाटक कर मेलो। बाप चौके माई 100 लोक गोळा कर मेलो। डीजे लगान ताणी बाप नाचरो। चौकेम नाचरो। जना वोच परती सीमे परती छोरा चलावरो। छोरा चलावरो। अन परतीच बापेन केरो। परतीच बापेन केरो। बा, हा। तारो बेटा। तारो बेटा। 100 पैकी 100 टक्का मार्क लेलदो वेतो तो तू काई करतो कलागो। जना एवढी बाप। जना एवढी बाप केरो जोरे जोरे नालडान। हा। बेटा। बेटा। तू जर 100 टक्का मार्क लेलदो वेतो। तो। सारी दुगाळा तांडो म येंडो वेन फरतो कलागो। येंडो वेन गली गली फरतो कलागो। जना परती छोरा दोई हात सोडन ताणी केरो, बा। बा। तू वेंडो वे जाईस कर, म नापास वेन आई चू कलागो। परिस्थिती अस वेरी छ। हाव। हा, संत पुराव दिने। दिने, दिने। मार बापू चलेगो भिया। चलेगो। मार बापू चलेगो। चलेगो। हाव। पण येर अंतिम विधीन। हाव नी। कोनी क? हाव। गोरमाटीम पाच संस्कृती हुई। वेगी नी। गोरमाटीम माई पाच संस्कृती। पाच संस्कृती हुई। हाव। पेल संस्कृती। दवाळीर संस्कृती। दुसर संस्कृती। होळीर संस्कृती। तिसर संस्कृती। तीजेर संस्कृती। चौथ संस्कृती। मरणेर संस्कृती। अन पाचव संस्कृती। हा। होळीर संस्कृती। होळीर संस्कृती। एक 10-10 रुपया लिदे नी बापूर चहा पराय सारू। लिदे। भेळे सारू, भेळे सारू। सारू लिदे नी? हाव। हा। हाई लेते भी आतो हम। कोनी क? तमारेम लेनी भेन, तू काई मत केतो जो, तू ही हमारो छी। हाव। हा। कोनी क? हाव नी, हाव। ई टीका मेलो भिया। हाव। तो मारो गोरमाटी समाज टीका मेलो मार छ। गोरमाटी समाज। मार समाज टीका मेलो छ। हाव नी। हा, कधी कधी म बंजारा संस्कृती लगावू छु। हाव। कधी कधी गोरमाटी इतिहास गावू छु। हाव। जना म एक जाग कोम, हाव। दी चार जाग कोम। हाव। कि बा, हाव। जना, कुण? कुण? दिल्लीरे माई। हाव। चांदनी चौकेर माई टकडा टकडा हुए केर? तेग बहादुरेर। तेग बहादुरेर। हाव। अन धडवटान कुण लेगो? लाखा बणजारा। हाव। आज भी लाखा बणजारारो वेर चालू छ दिल्लीर माई। हाव नी। संसद भवनेर माई। हाव। दिल्लीर जे आदी वचा। संसद भवनेर जागा छ। कोनी उ तो छच, पण दिल्लीरे माई। हाव। जे मेन तळाव छ सारी दिल्लीन पाणी पियेरो। हाव। हो, हाव। हाव तळाव जर खोदो तो मार लाखा बणजारा खोदो। हाव नी। मग युट्यूब बी के मेलो छु। हाव। अन आता काय केरो छु भिया? हाव। आता 10-15 मंडळा मेले जेती केरो छु। हाव। मग वाचन ताणी को महाराज। हाव। हाव, प्रेम बंजारा युट्यूब चॅनल, हाव। जोरसिंग नाईक युट्यूब चॅनल, अब इंदून तो सबस्क्राईब करो करन बी केर करे छेनी। हाव। येई काई कमी पिसा कमारे छ काई? खूप हात दोरे। दो, दो। हाव। सेवा भायार आशीर्वाद छ। छेनी। धोयन छे। हाव। अरे हमेन दुगाळाम रेवाळे मनक्यान दिल्लीन पोहोचाय तो युट्यूब वर पोहोचाय छ। हाव नी। हाव, वा। बाळूभिया चव्हाण, बारक्या जमाई। ये मार भाऊ किसामती 201। भलाई मारी। विठ्ठल श्यामा राठोड भाई, इंदूर दोई सामती 51-51 रुपया दिने, सेवा भाई वंदून हजार हाते दीद। मार भाऊ किसा, मार भाऊकीर पिसा आये तो 100, 50 आये तो 100 केतो जो। भिया, हाव। म उंदून को। को। अरे। हाव। लाखा बणजारा कन। हाव। 90 लाख बळद वेते। 90 लाख बळद। हम आध्यात्मिकेम बसारा छा कलागो। हाव। म को ये पुराणच तम लायक कते दी। हाव नी। म रियली वाचन ताणी केरो छु। हाव। अन तम ये वाते जर आध्यात्मिकेम बसायर ते यो तो कतरा वेंडो पुणो छ। हाव नी। समाजेरी वाते। हाव। अन आध्यात्मिकेर माई। हाव। ये गलत वाते छ भिया। हाव नी। कोनी, काय केरो छु आज से मार कविजन छ। हाव। ओ विचारवंत छ। हाव। ओ वाचन छे, देखेन छे। हाव। अन ओर बादेर माई मन केन छे। हाव नी। पण कधी कधी वेजावस करन ताणी ओ विषय पायावळो छेनी। हाव। कारण भजन केरो छ। हाव। आसो कर रे जगेरे माई काम मरल लार रे जाय सारो माना। अनु कर रे जगेरे माई काम मरल लार रे जाय सारो माना। ओ, आसो कर जगेर माई काम। मरण लार रेई चाय तार नाम। कमीत कमी दुगाळा तांडेम तरी नाम रेई चाय। कमीत कमी तार घरेम तरी तारो नाम। कमीत कमी घरेम तरी नाम रेई चाय। भलाई घरेम मत ले दे। हा। कमीत कमी औलाद तरी 14 दने ताणी नाम लेई चाय। लेई चाय। जन्मोन जन्मी नाम लेई चाय। लेई चाय। हमारो बाप विद्वान वेतो करन ताणी केई चाय। केई चाय। कोनी कर? हा। पण हनुई वेरो कोनी भिया। कोनी वेरो। आचो कर, आचो वच, वच तारो नाम। वा, वा। चले वो तरी लोक लच तारो नाम। काई तरी कर रे आसो काम मरण लार रे। तारो नाम। जगेरे माई काम मरण लार रे। तारो नाम। ओ, काम सेवाभाया किदो चलेगो। वेगो। पण हमेन सेवाभाया नाही तो कार्य वेनी। हाव। पण कमीत कमी बंशी बापू नाही तरी कार्य करेन चाय। करेन चाय। जना हमार लिंगदरीर महाराज केरो तो, हाव। मन वेळ जर पडी महाराज, हाव। आवडा भांडार रा हमार बंशी बापू कना। हाव नी। आवडा विद्वान रा हमार बंशी बापू। हाव। मन वेळ जर पडी, हाव। तो म मार बंशी बापून प्रश्न विचारू। हाव नी। म जत जत फस जाऊ, हाव। वत वत म विचारू तो मन गाळे माईती बाहेर काढ नाक। काढ नाक। हा, ओन कच संत के भिया। काई के? उ एक कुंडा गाना काढो। हाव। मैंने वेद पढ़े, हाव। मैंने शास्त्र पढ़े, हाव। मैंने ज्ञान किसी को बांटा नहीं। फिर ज्ञानी कहलाने से क्या फायदा? हाव। अरे डुंगर भरो कतराई ज्ञान छ। हा, बकल छ। खूप ज्ञान छ। मार गोविंद भिया कन मळणेरो अभ्यास छ। कोनी क? पण वरो अभ्यास जर हमार जाधव साहेब ताणी न पुसतो विय। काई करीची? काई चार पत्ती घालन घोळन पियेर छ काई? बंशी बापू। हाव। अरे थोडशे को ज्ञान। हाव नी। पण जत फस जाव ओर चेला, जत फस जाव ओर मित्र, हाव। जत फस जाव ओर संगती, हाव नी। जत फस जाव ओर संगडी, हाव। वत गाळे माईती काढ नाको, ओर वच किंमत। ओर किंमत वच। ओर वच तेरवी। ओर वच तेरवी। ओर वच पुण्यतिथी। ओर तेरवी नात्रा मनक्या जमच। ओन मळच मोक्ष। ओर तेरवी नात्रा मंडळ आवच। हा, नसता कधी कधी देखरो छू भिया। ठीक मरगो करन कच। काम किदो सेवा भाया। हा, हा, हा। काम किदो सेवा भाया जगे माई नाम। शाबास। वा भाई। सारी विश्वेर लोक लच ओरो नाम। सुंदर किदो रे भाया काम मरण लार रे, तारो नाम। आसो कर जगेरे माई काम मरण लार रे, तारो नाम। ओ, हम तो सेवा भाया किदो, 15 भजने सेवा भायार जे किदे। हाव। हा। वा, वा, वा। आगे चलत है गोली न पीछे होत है आवाज। ओन कच। देख नंगारा। ओन कच लाल। आतेरो नंगारा। आतेर नंगारा। हाई नंगारा। हाई नंगारा चार प्रांते बजारो ये। चार प्रांत फेररो छे। चार प्रांत फेररो ये। हा। जे तांडो देखेर कोनी जको जर दकालरो ये। ई नंगारा। ई सेवा भायारो नंगारा। अन हाईच आकार। हाव। येच नंगारारो आकार पोवरा देवीर माई। हाव। आंध्रार गोरमाटी, कर्नाटकेर गोरमाटी, हाव। खानदेशेर गोरमाटी, हाव। भारत देशेर गोरमाटी। तार ससरेर समस्या आंगड्या सांभळलं। बापरे। आक्का गोला छा, आक्का गोला। मार ससरो खराब छे रे भिया। हा, हा। हा, काई छे जा। छेनी, छेनी। विद्वान मनक्या छू। हाव। कोनी क? वा, वा, सारी देश जर घुमारो भिया। बुके दनी आंगड्या। हा। कारण ये चालू विषय पर गोगाबाई सीताराम चव्हाण अंजनवाडा, ए मार भेने समती 51 रुपया, विजय सीताराम चव्हाण अंजनवाडा, ए मार भाई समती 51 रुपया दिने, सेवा भाया म्हणून 1000 हाते दिद। ला भलाई टाइम ये जाय आपलो। अरे बापरे। कारण ये चालू विषय पर संजय रंगराव राठोड, ए मार मामार, मार भाई समती 51 रुपया, और साथोसाथ मार जुनो मित्र ब्रह्मदेव रामराव राठोड इंदूर समती 51 रुपया दिनो, सेवा भाया म्हणून 1000 हाते दिद। अन सरपंच राजी आहेच कोणती? हा, अतराज कोनी रे भिया। हा, हा। काम किदो नायक नेता। हा, हा, हा। काम किदो नायक नेता, महाराज किदो हरो भरो। बोल, बोल, बोल। वा, वा। मान मळायो सेना काम किदो जरे करो। हा। काई तरी करा रे अनु काम मरण लार रे, तारो मार। आसो करे जगेरे माई काम मरण लार रे, तारो मार। हो, अरे दुगाळा तांडेर 100 लोक जर रुमाल घालन ता हिंगोलीम चौकेम जाते विय। हा। आवनान चौकेम जाते विय। नाईक साहेब। जर केराते विये। एकच नायकेर किंमत, एकच नायकेर उपकार। हाई उपकार। एकच वसंतरावेर उपकार। नाईक साहेबेरो। हा। ये मार मामान चले जाय नी रे औंढामा। हा? ये मार मामान 500 रुपया लेन औंढाम चले जाय। जाय दा। ई बेटो जन शाल ओढन बेटो जन चले जाय। हा। ओन फक्त दी चार कोरी कोर नाईक साहेब करन के द। नाईकच के द। 20 रुपयार खिचडी भज्या उंदून खरा खरान वाट लगाव। हा, 500 रुपयार चहा परा नाक्यू। हाव। आवडी किंमत नायकेर छे। नायकेर। अरे नाईक, नाईक, वसंतरावजी नाईक। नाईक ये शब्देरो अर्थ असो छे। हा। पंतप्रधानेर पोस्ट फेल छे। फेल छे रे भिया, फेल छे। राष्ट्रपतीर पोस्ट फेल छे। फेल छे रे, फेल छे। आमदार खासदारेर पोस्ट फेल छे। फेल छे रे। पण नाईक ये शब्देरो दर्जाच ओवडा छे। कोनी क? आणि ई छोरी जना की, मारी याडी जना की। हाव। चाले बाई। हा, हा। ए दुधिया तळाव पाणी गदा। चाले याडी। पाणी गदा। हो, का केरो छू? हाव। नायकेन किंमत कतेती मळी? नायक, नायक। हाव। नाईक जागीरदार छे, नाईक इजाजदार छे। छेनी। नाईक आमदार, मंत्री, संत्री। हाव। अरे फेल छे रे। हाव। देशेरो पंतप्रधान फेल छे। हाव नी। ये मार सरपंच साहेब, सरपंच मत के दे। मत के। पण औंढाम कोरी कोर नाईक के दे, छाती फुगाव छू। हाव नी। 5000 रुपया खर्च करीन चमके नी। हाव। फक्त नाईकच के दे। हाव रे। कतरा हजार? 5000। 5000। आवडी ताकद ये नायकेर माई छे। छेनी छे। आणि छोरी जना की भिया। जना की। चाले बाई। आहा। चाले बाई, दुधिया तळाव पाणी गदा। चल याडी। भाई वा। ओरे बिना मळाव सुनो छे। भले, भले, वा, वा, वा। चाले बाई। ओरे बिना मळाव सुनो छे। गोरी, गोरी, दुधिया तळाव पाणी गदाळो। आहा। चाले बाई, दुधिया तळाव पाणी गदाळो। ये भजने सारू पंडित भिका पवार मार ससरो। कतराक पिसा दिये भिया, एकलोच दे दिरो नी। हाव। हा। वा। अरे, 200 रुपया जर एकले मनक्यार हाते ये तो आजी काई जाय माईन किंमत। छोरी की। हाव, छोरी की। की रे भिया। चाल बाई। हा। ए तांडेरो नायक कत गो छ? तांडेर सरपंचन की। कोनी की? तांडेर हसाबीन की। हानू की काई छोरी? काई रे? हानू की? काई? चाल बाई। हा। ए तांडेरो मुकरदम कत गो छ? चारणारोज मान दिनी कोनी। नायकेनच कहा दिनी। पिसावाळेन किंमत दिनी कोनी। हाव। खेतेवाळेन किंमत दिनी कोनी। तू नायकेनच कहा दिनी। नायकेन किंमत दिनी, नायकेन। नायक भी वसो चाय। चाल बाई। ये तांडेरो नायक पको छ करन हानू कार्यक्रम वच। नसता? नसता कती कती नायकेन धुंडन लावून लागत। गप रे भिया। धुंडन, धुंडन। कशेन? हा। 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 टाइम वेगो। हा, अतरा बोलतो, वेळेवर बंधन छे। हा। आणू लाग रे। बोल, बोल। सेवकातून आणू लागे। तारे नामे दिया। 6 वाजेती आप 12 वाजस्तानी। हाव। आप 12 वाजेती परभाती आजी 4 वाजस्तानी भजन चाले रे। भजन सांभळे नाय तेन घर चले गे जेरी। हाव। मर्जी खेतेम रोजडा समाळ रे जेरी। वा, वा, वा। मर्जी साटा काटेन जामेले जेरी रे। अरे सेवा बोया बोला रे राम रे राम। सेवालाल।